सुन ना भाई, मोर बर एडमिशन होय बर पैसा नइ हे बे, कइसे करंव बे? अबे सटकी कहाथे, तोला का टेंशन बे? सटकी अपन अंडा ल बेच के तोला पैसा दे दिही, जानेस रे? अबे आखिर दोस्त हे तो दोस्त के काम आथे का रे? अच्छा, तइसे नइ कहस रे, हमन बायो ले हन रे, बायो। बायो ए कदे विषय ल कथे बायो इसी की के? अरे साइंस रे, साइंस, साइंस। अच्छा, सामाजिक विज्ञान ला कथस वो? नी रे भवा। अरे सटके, उठ ना रे गरुना, 14 घंटा सुते हस, 7 ले 8 बज गे, तभो तोला उठासे नइ आथे। का बतावंव, हमर घर के रोगहा टुरा ला, अतना बेर होगे सुत के नइ उठे भाई। का होगे वो? का दिनों रात करर करर लगा हस? दिमाग खराब हो जथे साले तुंहरो मन के मारे। मुंदरहा मुंदरहा ल बोरो बोरो नरियात भाई। कइसे नइ चिल्लाहूं, कइसे नइ चिल्लाहूं? देख ना टुरा ला, अतका बेर होगे, सुत के नइ उठे, बता। काला उठही चोरहा साले, रात रात भर तो फ्री फायर खेलथे, त काला उठही अभी ले। अबे सटके, उठ बे। का होगे? भारी बरर बरर नरियात हो। साले काम बुता के दिन आ गे, साले सुते हस बे। चल साले खेत, गोदी खन के पाही रचबे साले। हो, नइ जांव मैं खेत फेर, तमाशा लगा हे इहां। साले नइ जाबे नहीं, थपरा ल मारहूं साले, पैंट म मुत डारबे। भले मुत डारहूं, दूसरा पहन लूं, लेकिन घंटा नइ जाय मोर। सुबह सुबह दिमाग खराब करके रखे हो। आज मोर स्कूल खुलत हे, मैं एडमिशन होय बर जाहूं, कहूंचो नइ जांव मैं खेत फेत। वाह रे सारा डिंगरा, भारी पढ़ंता नो हस। साले 10वीं म ले दे के दू ठन सब्जेक्ट म ग्रेस हे त पास होस, अउ साले वो एडमिशन होय ल जाही साले। ले ना भाई के जाही, जान दे टुरा ला, कम से कम 12वीं तक तो पढ़न दे। अबे चलो न स्कूल जाबो का रे एडमिशन होय बर। रहा ना सारा, अगुहा जा का करबे, टुरा मन ला तान दे रे। अबे अभी जाते ना, दे सेटिंग बन गिस बे, ओकरे मन संग जा रे, मस्त मजा लेवत साले। अबे कहाँ रहिबे, स्कूल में मिलबेच करही का रे? हमर सेती तो कांदा ल धर डरिस रे भाई, चुम चाट के चल दिस। झन बना वो रील, झन बना। मानिस नहीं साले, कनक पढ़ ले रे, अइसे का होता। अब होगे नहीं फेल। साले पेपर के दिन में डउका नखरा वाला कहत रहिसे। ये तो होगे नहीं अब ओकर डउका नखरा वाला। साले ले देखते ते खुदे ग्रेस में पास होवस, ओला कहत हस बे, हैं? अबे कइसनो हो, होत गेंव का? हो बे साले हो, कइसे करत हो रे? वाह रे चोरहा साले हो, स्कूल जाबो कि तो तुही मन ला अगोरत हन बे। ओ कहाँ बे तोतरा? नइ जानो बे, आथे साले हा। कइसे बे साले, बड़ दिन में दिखत हस ले। साले हमन नी ते बड़ दिन में दिखत हस, कहाँ गे रहे बे? अले भाई मैं ममा घर चल देले हूँ बे दुने बल। का बताऊं भाई, ममा घर मत टूरी पटा ले गऊ। अबे टूरी पट गे रे तोर से रे। अइसे काय किथस बे, ते में टूरी तोर से पट गे। हाय लुबु लुबु यो की थोड़ी केस रे। तू बे ताला तू तो मजाक ना तो बे। उलालो बे मजाक उलालो। ताला कल पोतू देखू नी, ताला तब को दल बुन के ला तो दौले। हमें उतना मत तो तुली में तुत्तू नहीं के तिहल पट दले। अबे कुछु नहीं के तब एक पटे होही। साले कुछु कती त जान डरतिस बे तोतरा हरत तेला। चलो बे साले एडमिशन होय बर, साले तोर मामा घर कहानी सुने बर नहीं आनी है। सुन ना भाई, मोर बर एडमिशन होय बर पैसा नहीं हे बे, कइसे करंव बे? अबे सटकी कहाथे, तोला का टेंशन बे? सटकी अपन अंडा ल बेच के तोला पैसा दे दिही, जानेस रे? अबे आखिर दोस्त हे तो दोस्त के काम आथे का रे? अबे, अबे, ए का बा करे तोर बे? साला कमीना, ये सरहा बर में अपन अंडा ल बेचहूं बे। अबे, अबे, उसन नहीं कहा भाई सटके, तुंहर दुकान के अंडा ला कहा बे। अबे, अइसे करना था, साला मैं कुछ दूसरा समझ गे रहेंव वो। अबे साला साफ साफ बोले कर भाई, अभी मैं कुछ दूसरा समझ गे रहेंव। अबे साफ साफ नहीं कहते का, मैं मुंह में पान गूंज के बोलत हूँ बे। चलो ना चोरहा साले, एडमिशन होय बर जाहू का रे? लू तो ना रे, पैसा कौड़ी दू दाल तला था ना। त मोर बर जुगाड़ कर दो ना रे भाई। सटके ल बोल भाई कर के बेचारा सटके अपन अंडा ल बेच के हमर अंदर जुगाड़ करत यार। हो बे सटके, कहा ते सही बात हे रे। हो बे, अब दोस्ती यार, दू चार ठन अंडा ल बेच दूं त का होही रे भाई? अबे त ते अउ काकर काकर अंडा ल बेचबे बे, हैं? अउ जे जिंदा रह जाबे रे। अबे साले कमीना, उसनी बे, मैं हमर दुकान के अंडा के बात करत हूँ। साले हो उल्टा पुल्टा समझथो। अरे इसने अरे रे, मैं दूसरा समझ गे रहेंव रे भाई। कैसे रे टुरा हो, कैसे सकला हो आज बे? ए, स्कूल जाए बर सकलान भैया। ले जाओ रे भाई, जाओ रे, स्कूल के जिंदगी का मस्त जिंदगी हे रे। वो का कांदा के मस्त जिंदगी हे। स्कूल ले घर, घर ले स्कूल, होमवर्क कर, ये वर्क कर, नी करे त गुरुजी मन के मार खा, हैं? ओकर ले अच्छा साले कब मैं स्कूल ले निकलों तैसे लागथे गऊ। का बताओं मैं, कब एक कंझट के जिंदगी निकालते हूँ, तब बाहर के दुनिया ल देखते हूँ, मस्त मौज मस्ती करते हूँ, जिंदगी के मजा लेते हूँ, कहूँगा। वो तोला पता चल जही बेटा, स्कूल ले निकले के बाद कि जिंदगी तोर मजा लेथे कि ते जिंदगी के मजा लेथस ते हा। तब भैया, ते तो अपन स्कूल लाइफ में बड़ मजा करे होबे गा, लेकिन कुछ बतास नहीं त गा। ले त सुन मोर स्कूल लाइफ के कहानी। तुमन पूछत हो त एक बात याद आगे, तिवारी मैडम के कहे बात याद आगे, चंद्राकर सर के डांट याद आगे। 10वीं बोर्ड रिसे, दिल म भारी जोश रिसे, अच्छा नंबर पाएन, साइंस क्लास म बइठार दिसे। अब का, फिजिक्स मोला आय नहीं, केमिस्ट्री मोला सुहाय नहीं, बायो थोकन बने लागे, वहू म चित्र आय नहीं। स्कूल में रहन त सोचन, स्कूल ले निकलबो त जिंदगी के मजा लेबो। आज स्कूल ले त निकल गे, लेकिन जिंदगी हमर मजा लेथे। इही रिस रे मोर भाई, स्कूल के कहानी। तेकर सेती कथों रे टुरा हो, स्कूल के जिंदगी ला खूब मौज मस्ती के साथ जियो, मस्त पढ़ाई लिखाई करो, काबर कि ये जिंदगी अइसे हे जेमे कोनो चीज के कोई टेंशन नहीं रहे। वाह भैया, एकदम मस्त कविता ते गा ते गा। वाह भैया, जोरदार रिस गा तोर तो स्कूल लाइफ के कहानी हे गा। ले चल बे, जात हों साले हो, तुहर मन के सेती मैं एती अटक गे हों। चलो न बे, जाहू ते साले हो, टूरी मन आ जही त जाहू रे तुमन रे। ले चल बे साले, लाइन मार के तर के अतका तोर जी छूटे परत हे ते। अरे दाद रे, का झमाझम दिखत भाई टूरी मन रे। स्कूल ड्रेस में भारी रेमटी रेमटी दिखथे टूरी मन हा। आहा, का झमाझम पहिन के आए भाई ये मन तो रे। चुप बे साले, तोर झमाझम ला। साले कौन सा सब्जेक्ट ले तेला पूछ के आना बे, जाना। ए, सुन ना यार, तुमन 11वीं में का विषय ले हो या? ते कइसे करबे रे टुरा, जान के हमन का विषय लेन तेला, हैं? का सब्जेक्ट ले हो तेला बता देते हो, ते हमन उही सब्जेक्ट लेतेन वो। संग में बने उठत बैठत बनतिस कहत रहेंव या। का उठत बैठत रे, का उठे बैठे बर हमन दिखत हन, हैं? नहीं वो, एके गाँव के हरन त संग में आतेन जातेन कहत रहेंव वो। अच्छा, तइसे नहीं कहत रे, हमन बायो ले रे, बायो। बायो, ए, कदे विषय ल कथे बायो इसी की के? अरे साइंस रे, साइंस, साइंस। अच्छा, सामाजिक विज्ञान ला कथस वो? नी रे भवा, गणित अउ विज्ञान रथे तेला कथे साइंस, जानेस? या, इही मन ला साइंस कथे वो, गणित अउ विज्ञान ला। इही दोनों तो मैं वहाँ ग्रेस में पास हो हों, हैं? अउ तुमन इही लेबो कथे, नी लेन दादा हम साइंस फाइंस। हम आर्ट में जाके बैठ जाबो। हमर उठे बैठे बर हम खोज लेबो दादा, हमर आर्ट क्लास में कोनो गोबरहिन टूरी ला। तुम्हर मन सन नी बैठन हम, भइगे जा। सुन ना रे, सुन ना, अउ डोमा का सब्जेक्ट लेथे रे? अरे ददा रे, का बात हे टूरी, डोमा ल भारी पूछत हस। कुछ बात नहीं रे टुरा। अबे डोमा, टूरी बलात रे। का होगे बे, का होगे? मोला का पूछत बे, जे बलाय तेला पूछ ना। सुन ना डोमा, ते का सब्जेक्ट लेथस? मैं हा साइंस लूँ कि सोचत हूँ। सुन ना, हमला फिजिक्स केमिस्ट्री बता देबे ता नहीं?